नहाए के बाद तो बीच दरिया में नहा अरिया में का रखल बा। प्यार करे के बाद तो हमरा से करो हे करिया में का रखल बा। एकरिया में बहुत कुछ रखल बा भैया। एकरिया में स्टार बा, एकरिया में सिंगर भी बाड़ल ना भाई। शादी भइल बा कि ना? जी शादी हो गइल बावे। शादी हो गइल बा। हाँ शादी हो गइल बा। हमार 3 गो लइका बाड़ा सन। हमार शीशा नियन दिल तुरले ओमे नफरत के बांस धके हुरले जाके दोसरा के साथ हमसे कइले बाड़े घात। नमस्कार दोस्तों, आप देख रहे हैं आरजीएच बिहार। एक बार फिर जो है हम पहुंच चुके हैं कृष्णा जैक के पास। वहीं कृष्णा जैक जो कॉमेडियन के स्टार हैं, बादशाह हैं, किंग हैं, जो भी कह ले कम है। ये लोगों को इंटरटेनमेंट करते हैं, हंसाते हैं और एक से एक जो है बड़े बड़े गाना ला रहे हैं। एक गाना इनका काफ़ी वायरल चल रहा है, करीब करीब जो है 5 से 6 मिलियन गया है। भाग भोसड़ी जाके मर जो। सबसे पहले स्वागत है कृष्णा भाई। लव यू। जितना भी भैया बानी सभी भैया के दिल से धन्यवाद बा। रउआ सभी के प्यार बा कृष्णा जैक टीम पर। लेकिन आपका गाना जो है काफ़ी ट्रेंड कर रहा है, भाग भोसड़ी जाके मर जो नहर में। ठीक बात है। इस गाना पे बहुत सारे लोग भर भर के प्यार दे रहे हैं, रील बना रहे हैं। लात से मार मार के लड़की को ब्रेकअप जिन लोगों का हो रहा है दोस्तों, वो लोग भी ऐसे ही एक्टिंग कर रहे हैं कृष्णा जैक की तरह। तो थोड़ा वो गाना हो जाए दर्शक के लिए। बिल्कुल गाना बा। हमार शीशा नियन दिल तुरले ओमे नफरत के बांस धके हुरले जाके दोसरा के साथ हमसे कइले बाड़े घात। अब वो करे संगे ते बुढ़र जो भाग भोसड़ी जाके मर जो नहर में। भाग भोसड़ी जाके मर जो। आपके साथ धोखा हुआ है क्या प्यार मोहब्बत में? ना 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 ऐसा बात नहीं है। कलाकार रोज हजारों सैड सॉन्ग गावत लो, हजारों रोमांटिक सॉन्ग गावत लो, हजारों। तो कलाकार के मतलब नया चीज़ के उत्पत्ति। और हमने के अपना जीवन से ना ये जमाना में जौन चलता वो चीज़ के देख के गाना बने लावे। शादी भइल बा कि ना? जी शादी हो गइल बावे। हाँ शादी हो गइल बा। हमार 3 गो लइका बाड़ा सन। एगो बेटी, 2 गो बेटी बाड़ी सन, एगो बेटा बा। अच्छा, शादी कब भइल? कहे के मतलब बा दर्शक लोग जाने के चाहता कि जैसे कि अभी कॉमेडी बनावत रहनी वही दाव में शादी हो गई, या बाद में शादी भइल स्टार बन गई नी, कॉमेडी में स्टार बन गई बानी तब शादी भइल? ना शादी हमारे भइल अभी हम लाइन में ना रहनी नु तब शादी भइल। वो शादी करे कोई रहनी नु तो सबके हमरे के ताकत रहे तो लाज लागत रहे आ मन में फीलिंग होको कि सोचत हो लइकवा करिया बाबे। अच्छा। का देख के शादी करत बहुत फीलिंग हो गया। आ अंगना में बैठा तो बुझाओ कि चोर हई पकड़ के धइले वालो हमरा के। अच्छा मतलब ओकरा फील ना अच्छा लागो। लड़किया का ताना मारत रहो जो अगल बगल आवेला सर ना ओकरा कोनो अच्छा पद ना रहे, अच्छा स्थिति ना पहचान ना रहे कोनो कि ना तवना समय में शादी भइल। और खैर आज जे लोग देखत होई वीडियो के माध्यम से कहत होई कि उहे लइकवा से शादी भइल जौना के हमनी कुछो ना समझत रहनी सर, आ उ लइकवा तो स्टारे निकल गइल। बस गर्लफ्रेंड है कि नहीं? ना ना ऐसा कोनो बात नहीं के। और जब हमारी ये काम बा आ जब उ कॉम्बिनेशन लड़की के संगे मिल के हो सकता तो कहीं ना कहीं हमरा कोनो न कोनो लड़की के संगे वीडियो करही के पड़ी। लेकिन भाभी का कहेली लातवा से मारत नहीं, वीडियोवा में लातवा से मारत नहीं, हाथ पकड़ पकड़ के खूब एथी यूज करे नहीं। भाभी का कहेली? सभे केहू ना चाहेला कि मतलब जे भी जितने में बा उतने में चाहे कि हमरा सुहाग पर केहू के नजर ना जाए। तो बस समझदार बाड़ी की कोऑपरेट करेली कि अब जौन बा नया कुछ कॉमेडी आइल होके ओमे जौन अच्छा होके कंटेंट थोड़ा मारी कि साफ दर्शक देख के हंस जाओ लोग। नहाए के बाद तो बीच दरिया में नहा अरिया में का रखल बा। प्यार करे के बा तो रउआ कहत नहीं बात। प्यार करे के बा तो हमरा से करो हे करिया में का रखल बा। एकरिया में बहुत कुछ रखल बा भैया। एकरिया में स्टार बा, एकरिया में सिंगर भी बाड़ल, आ एकरिया में बहुत सारा संपत्ति भी बा। एक ऐसे कि यूट्यूब से बहुत सारा पैसा कमा ला, फेसबुक से मिलियन मिलियन में वीडियो चल रहा था। एकरिया हे गोर के कोनो केहू ना पूछो, हे करियाओ पर ज्यादा दिल जाई भैया। ऐसे कि सारा चीज अपने लगे बा। ना गनी दुकान पर काछा थी कपड़ा के कनिए भाई तनी वो काछा देखइबा हो तो वो कहता है कि काछा। हम कनी हाँ काछा देखावा तो कहता है लो एक दाम बस 100 रुपया। हम कहीं 100 रुपया
कहता हाँ 100 रुपया। हम कनी खूबी का बा हाँ। तो उ कहता 10 तला पर से गिर जाइबो गाड़ फाट जाई लेकिन काछा ना फाटी। वीगो वीडियो ने ही हमें यहाँ तक लाया है और हमारी जनता ने यहाँ तक लाया है।